प्रभु कर धन्यवाद हो। प्रिय भाई बहन, आज इस सुंदर समय के परमेश्वर दई है और ओकर महिमा करे के लगिन हमरे सब मन के एकत्रित कई है। प्रिय भाई बहन, नाना प्रकार के दुख से, पीड़ा से, परिस्थिति से हमरे बंधाए रहले भी ईश्वर हमरे के आज जीवित मनुष्य बना है। और प्रिय भाई बहन, आज हमरे मने ईश्वर के बड़ाई करे के लगिन आही। हालेलुया। आज के विषय देखा, अधर्म के बढ़ने से प्रेम ठंडा पड़ जाएगा कहल बाइबल। दुनिया में अधर्म में पाप और बुराई के बढ़ोतरी होए से परमेश्वर के अंदर परमेश्वर के प्रति प्रेम, ईश्वर के प्रति भाई भक्ति, ईश्वर के आराधना करना और उनके पीछे चलना, उकर अनुसंधान करना, उकर खोजी मन के अंदर प्रिय भाई बहन, प्रभु के प्रति प्रेम ठंडा पड़ी। हालेलुया। मतलब कि एक साधारण भाषा में कि प्रिय भाई बहन, उमन के प्रभु प्रति प्रिय भाई बहन इंटरेस्ट कम हुई। हालेलुया। प्रिय भाई बहन, चर्च जाए, प्रार्थना जाए, मैं देखत रही जे न्यूज में कि एक चर्च को बिक्री हो गया और ई लगिन बिक्री होला उस चर्च कि वहाँ आदमी मन प्रार्थना करे के जाए बंद कर दिला। सब भटक गए सांसारिक मोहमाया में, हिने से हुने होई करके सब बिना ही जाए गए। अंत में उस चर्च को बिक्री होला कही करके मैं सुना था। हालेलुया। प्रिय भाई बहन, और ईश्वर कहल अंत के दिनों में जब इस दुनिया अंत हो जाई और प्रभु यीशु क्रिस्त इस जगत में अवतरण होएगा है, प्रिय भाई बहन, प्रत्येक विश्वासी के लेगे के समय जब निकट होगी, उस समय बाइबल कहल इस सारे घटनाएं और इस सारे दुर्घटनाएं इस दुनिया में हुई। मनुष्य के अंदर जो प्रेम, विश्वास और प्रभु के प्रति जो अनुसंधान, खोज, प्रभु के प्रति जो इच्छा शक्ति है, वो समाप्त हुई जी कही के बाइबल में कहा जाए। हालेलुया। प्रिय भाई बहन, उसी विषय में हमने देखा माती रचित सुसमाचार 24 अध्याय के और प्रिय भाई बहन, हमरे मन 12 पद के। कोई भी भाई बहन अगर बाइबल धैरी तो निश्चय पढ़ा और मोर साथ में सुना। माती रचित सुसमाचार 24 अध्याय के और प्रिय भाई बहन, उहे के 12 पद कि यहाँ लिखल जायल का। हाँ, यीशु क्रिस्त कहेला और कोई भविष्यवक्ता नहीं कहे, डायरेक्ट परमेश्वर कहे। हाँ। अधर्म के बढ़ने से अधर्म के बढ़ने से बहुतों का प्रेम ठंडा पड़ जाएगा। बहुतों का प्रेम ठंडा पड़ जाएगा कहे। हालेलुया। पाप बढ़े के चलते, बुराई बढ़े के चलते, अधर्म बढ़े के चलते, गुनाह बढ़े के चलते, हत्या बढ़े के चलते, मर्डर बढ़े के चलते, चोरी बढ़े के चलते, डाका डाले के बढ़े के चलते, बेविचार बढ़े के चलते, रेप बलात्कार बढ़े के चलते और अनैतिक काम चल बढ़ने के कारण इस दुनिया में बढ़ते जाते उस सारी चीजें। आज के इस दुनिया में सब कुछ बढ़ोतरी होते, पाप, बुराई, हत्या, लड़ाई, क्रोध, हिंसा, डा लूट पाट, चोरी, डकैती। मगर प्रिय भाई बहन, अच्छा अच्छा आदमी में, भला भला आदमी में, बड़े बड़े आदमी में, शिक्षित शिक्षित आदमी में, प्रतिष्ठित प्रतिष्ठित आदमी के अंदर बुराइयां, पाप और गुनाह बढ़ा थे। इस सारे बातों के हमरे मन अपने आंखों से देखा थी और हमरे मन न्यूज के माध्यम से सुनाते। इस दुनिया में, अपनी गांव में, अड़ोस पड़ोस में, हर जगह में हमरे इस सारे बातों के देखे पड़ा थी। हालेलुया। परमेश्वर कहेला ई मोर द्वितीय गमन के एक लक्षण है कि मोर इस दुनिया में तोहरे के लेके के आवे के एक लक्षण है कि। हाँ प्रिय भाई बहन, आज मैं इस बात की बताए चाहूँ ना कि भरा भरा दुनिया और इस सुंदर रंगीन दुनिया, प्रिय भाई बहन, ये सारी चीज जो हमारे बना ही, घर द्वार, हमारे बैंक बैलेंस, हमार गाड़ी, मोटर, कार, जमीन जायदाद, फैक्ट्री, प्रिय भाई बहन, बहुत प्रकार की चीजें, ये सारे विषय बाइबल कह बहुत जल्द नष्ट हो जाते हैं। हालेलुया। इस सारे विषय बहुत जल्दी खत्म हो जाते। इस सारे विषय के परमेश्वर ध्वंस कर जाते। इस सारे बातों के प्रभु लुप्त कर जाते। इस सारे विषय के चूर्ण कर जाते और परमेश्वर के वचन का है बड़े बड़े बिल्डिंग, प्रिय भाई बहन, धूल साथ हुई जी और सब कुछ नष्ट हुई करके प्रियो एक धूल के समान बराबर हुई जी सब कुछ। और परमेश्वर इस सारी चीजें के करने जाते, इस सारे विषय के करे लगी जाते। और प्रिय भाई बहन, जितनी भी प्रभु यीशु क्रिस्त के विश्वास करने वाली रौरेमान मोए, हर एक विश्व के आदमी, परमेश्वर के फॉलो अनुसरण करने वाले, परमेश्वर के इच्छा पर चलने वाले, वो मन के परमेश्वर स्वर्ग राज्य में लेकर के जाने वाला है। हालेलुया। और जो अधर्मी है, जो पापी है, जो परमेश्वर के नहीं मानेला, ईश्वर के नहीं विश्वास करेला, ईश्वर के विरोधी बात करेला, ईश्वर के विरोध में अत्याचार करेला, वो आदमी के दंड के कारण बने जाते। हालेलुया। प्रिय भाई बहन, इस संसार के न्याय हो जाते, इस दुनिया के समाप्ति हो जाते, क्योंकि बाइबल में जो सारी बातें लिखल जाहे, उस सारे बातें हमरे मन घटते हुए देखा थी आमने सामने, अड़ोस पड़ोस में, हमारे सारे तरफ। प्रिय भाई बहन, न्यूज में, मोबाइल में, हर जगह में प्रिय भाई बहन, इस सारी घटना देखा थी जो संसार में हो जाते। प्रिय भाई बहन, यीशु ख्रिस्त जो आवेक वाला रही, आवेक वाला आहे, उस समय के प्रिय भाई बहन, घटना मन हमरे देखा थी। हालेलुया। यह 24 अध्याय के 3 से लेकर के रौरे अगर पढ़ा तो यह प्रभु यीशु मसीह अपन चेला मन के आगे से आघात करेला कि मैं जब आवेक वाला रहबो तो ये सारे घटनाएं तो हर जीवन में घटी। हालेलुया। यह लिखा है कि प्रिय भाई बहन, अगर देखा, यीशु ने उनको ये उत्तर दिया 5 पद में, क्योंकि बहुत से ऐसे होंगे और मेरे नाम से आकर कहेंगे, मैं मसीह हूं और बहुतों का और भरमाएंगे। तुम लड़ाइयां और लड़ाइयां की चर्चा सुनोगे और तो घबरा ना जाना, क्योंकि इनका होना आवश्यक है, परंतु उस समय अंत न होगा, क्योंकि जाति पर जाति और राज्य पर राज्य चढ़ाई करेगा और जगह जगह अकल पड़ेंगे और भूकंप होंगे। ये सब बातों का पीड़ाओं का आरंभ होगी। हालेलुया। प्रिय भाई बहन, बाइबल कहा थे जो प्रिय भाई बहन, इस सारी घटनाएं हुई होवी तो जानबा की मोर आवे के समय आए, लेकिन उससे पहले भूकंप हुई जी। आज तो हमने देखा थी अमेरिका में किस तरह आग जला थे। इतना बड़ा प्रतिष्ठित धनी राष्ट्र हुई करके भी, देश हुई करके भी उके आग के निझक लगे, उनका सख्य हो। हालेलुया। बड़े बड़े उपचार हुई जाए, बहुत सारी चीजें बन भी जाए, लेकिन प्रिय भाई बहन, बहुत सारे विषय को रोके के लगी न सक्षम रखे। लेकिन उस सब कुछ एक नमूना है के, एक झलक है के, मगर जो इस दुनिया में हो जात है प्रभु के रावे से पहले, वो बड़ी भयंकर हुई। हालेलुया। हाँ प्रिय भाई बहन, अकाल पड़ी, भूकंप हुई और बड़ी बड़ी भयंकर सन्नाटा हुई, लेकिन उससे पहले, यीशु मसीह के आवे से पहले, इस सारे बड़े बड़े घटना होए से पहले, ये तो जस्ट नमूना है के जो अमेरिका में आग जल गला, कोई जगह में भूकंप हो गला कि एक ठो गांव के 20-25 आदमी मर गला, 100-150 आदमी मर गला, 500-600 मर गला। ये एक मामूली सी विषय है। हालेलुया। बाइबल कहेला जो भूकंप होई, एक ठो डिस्ट्रिक्ट खत्म होई, एक ठो राज्य खत्म होने के जैसा भूकंप हो जाते। हालेलुया। अकल इस तरह पड़ी कि प्रिय भाई बहन, मनुष्य खाए के लगिन तरिस जई और 1 रुपया कर कुछ नहीं मिले होगी। वो दुनिया हो जाते, चास नहीं हुई, पानी नहीं आई, ऊपर से राउत भयंकर हुई, मनुष्य कर मृत्यु और मृत्यु कर सिवा और दूसरा हाहाकार नहीं। हालेलुया। मगर ये सब बड़े बड़े समस्या जो यीशु के आवे से पहले, यीशु मसीह कहेला, यदि हमने देखा लूक रचित सुसमाचार 21 अध्याय के 12 पद। प्रिय भाई बहन, ये सारी बड़ी बड़ी संकट जो यीशु के आवे के चिन्ह मन जो है, चमत्कार विषय सब है, जो बड़े बड़े घटनाएं हैं, उस आवेग से पहले के लक्षण प्रभु कहेला भूकंप हुई, अकाल पड़ी, महामारी हुई और देश के विरोध में देश, राज्य के विरोध में राज्य, डिस्ट्रिक्ट के विरोध में डिस्ट्रिक्ट, गांव के विरोध में गांव, ये सब कुछ लड़ाई होवी, लेकिन अब तक शुरू नहीं हुई है। और ये सब होवी और जो कुछ भी होते, एक मामूली सी एक नमूना के समान है के जो कुछ भी होते। हालेलुया। देश देश लड़ा थे भी, राज्य राज्य लड़ा थे, लेकिन उस तरह नहीं जिस तरह बाइबल में कहल जाए। वो होवी, लेकिन उससे पहले परमेश्वर के वचन कहेला, यहाँ लिखल जाएला लूक 21 अध्याय के 12 पर। हाँ। परंतु इन सब बातों से पहले परंतु ये सारी बातों से पहले, भूकंप होना, अकल पड़ना, क्लेश आना, नाना प्रकार की समस्या होने से पहले का हुई। हालेलुया। यीशु मसीह कही है, मैं जब आबो तो धरती में भूकंप मन हुई, बहुत तकलीफ हुई संसार की, बहुत क्लेश हुई दुनिया में, बहुत मुसीबत हुई दुनिया में, लेकिन आज लगभग कुछ हद तक हमारे आराम से आई। सरकार चौर देते, बढ़िया से खाती, काम भी करी जाती, परिवार में सुकून शांति से जिया थी। हालेलुया। हाँ प्रिय भाई बहन, हमार लाइन है, जमीन है, जगह है, घर दुरा है, पानी पवन सब कुछ हमारे के सफिशिएंट मिला थे। हमारे छुआ पुता में पढ़ा थे, लिखा था, नौकरी करा थे, बिजनेस करा थे। प्रिय भाई बहन, सब कुछ खान एक शांत माहौल के रहे, लेकिन ऐसे नहीं रही। हालेलुया। इस तरह के नहीं रही दुनिया, लेकिन वो दिन आवेग से पहले परमेश्वर के वचन कहेला का हुई। ध्यान करा। हाँ। परंतु इन सब बातों से पहले इन सब बातों से पहले वे मेरे नाम के कारण तुम्हें पकड़ेंगे। हालेलुया। भूकंप होने से पहले, महामारी होने से पहले, अकाल आने से पहले, यीशु का आने से पहले वे मेरे नाम के कारण तुम्हें पकड़ेंगे। हालेलुया। यीशु के क्रिश्चियन है के, यीशु के ग्रहण कई है के धारा। हालेलुया। समाज धरी, गांव धरी, अपने आदमी मन धर्म, अपने इलाका के आदमी धर्म। बाइबल कहल, बड़े बड़े भूकंप और नाना प्रकार की चीजें होने से पहले वे मेरे नाम के कारण तुम्हें पकड़ेंगे और ई अब चालू हुई है। हालेलुया। प्रिय भाई बहन, मैं आज सब बन के बताए देख चाहो ना, छत्तीसगढ़ में एक पास्टर रहे, एक पादरी रहे, एक प्रचार रख रहे और प्रिय भाई बहन, वो डेथ हुई कर समय पर, लेकिन उकर गांव में ओके तोपे के लगी नहीं देवल गला। अब गांव में उकर बाप सब कोई हुआ दफना हुई है पुरखाव से, मगर हुआ उस गांव के आदमी क्रिश्चियन हुई है, मिशन हुई है कहीं करके ओके तोपे के लगे नहीं दिलाए। हालेलुया। बेटा हर केस करलक, छत्तीसगढ़ के सरकार कुछ भी करे नहीं पड़ला ना, थाना वाला कुछ करे पड़ला। ओके हॉस्पिटल में उस लाश के रख दिला बर्फ में 20 दिन तक। लड़े करलक ओकर बेटा हर, हाई कोर्ट तक गेलक। हालेलुया। कि कहल, हमर गांव के मसान घाट में, कब्रिस्तान में भले मोके ना देवा, मोर अपनी बारी बगीचा में देवो मोर आबा की। उकर अपना पट्टा जमीन में उके दफनाए लगिन देवा। हालेलुया। हाई कोर्ट भी आदेश करेल कि तोए दफनाए नहीं परिस। प्रिय भाई बहन, बड़ी दुख के बात है कि हाई कोर्ट भी फैसला करे नहीं पड़ला और वो कहला कि आई यहाँ से तोर गांव से 20 किलोमीटर दूर जहाँ क्रिश्चियन बनकर कब्रिस्तान है, हुआ थे। हाई कोर्ट भी करे नहीं पड़ला। हालेलुया। बाइबल के बातें पूरा होते। यीशु कहेला, इस सारी घटना घटी तो सतर्क होबे और मजबूत होबे। इस सारे विषय के देख के आदमी के का करी, विश्वास कमजोर हुई, दुर्बल होवी कह के बाइबल कहा थे। विश्वास में दुर्बल हुई जी। ऐसा ये सब घटना घटते हमरो, लेकिन ऐसा प्रॉब्लम। प्रभु के वचन कहल, आदमी के विश्वास कमजोर हुई। जिस हाथ से हमरे मन प्रभु में आवा थी, यीशु में विश्वास करा थी, वो कम हुई। बाबा रे, इस सारी घटना हमारे घर में घटी तो का हुई? आदमी इस सारी बातें के सोच के, विचार करके आदमी के विश्वास कमजोर हुई। बाइबल कहा थे, अधर्म के बढ़ने से बहुतों का प्रेम ठंडा पड़ जाएगा। जो प्रार्थना करने वाले प्रार्थना बंद करी, उपवास करने वाले उपवास बंद करी, चर्च जाने वाले चर्च जाना बंद करी, ईश्वर के आराधना करने वाले ईश्वर के आराधना करे बंद करी। हालेलुया। और सच बात है कि प्रिय भाई बहन, 20 किलोमीटर दूर जाए करके अपनी जमीन में, अपनी जगह पर, अपनी घर पर, अपनी प्रॉपर्टी पर, अपनी पर्चा जमीन में भी उके दफनाए के लगी नाराज हुई गए सारे गांव के आदमी और प्रिय भाई बहन, के दफनाए के देवल नहीं गला, क्योंकि यीशु के जय नहीं कही गई। हालेलुया। सिर्फ प्रभु के, ना दारू बेचने वाला, ना हत्या करने वाला, ना मर्डर करने वाला, ना चोरी कई रहे, ना कभी रेप कई रहे, ना कभी बलात्कार कई रहे, ना के को घृणा कई रहे, ना के को नफरत कई रहे। सिर्फ इस लगिन उस शरीर के लाश के उस गांव में दफना नहीं देवल गेला की प्रिय भाई बहन, वो एक क्रिश्चियन है के। हालेलुया। यानी बाइबल कहनी है, यीशु मसीह कहन, ये सारे बड़े बड़े घटना होने से पहले तुम्हें मेरे नाम के कारण तुम्हें पकड़ेंगे। हालेलुया। कि तो ये यीशु के नाम लेगिस से लगी तो अधिकार के दुनिया से छीना दी और सताएंगे। हालेलुया। सताबाए, तड़पाबाए, मरबाए, पिटबाए और ये सारी घटना ऑलरेडी इस समय चला थी। हालेलुया। मनुष्य ना सोचा कि हाँ, भूकंप हो गया, अकाल पड़ी गया, महामारी होला, ये तो नहीं हुई है, मतलब यीशु के आवे के समय से तो निकट रखे। लेकिन यीशु कहन, वो सब कुछ होए से पहले, दुनिया में बवाल होए से पहले, दुनिया में खतरनाक परिस्थिति होए से पहले तोहरे मन के मोर नाम से सतावाए। हालेलुया। तड़पावाए, घर से ना निकलवा, तोरी रोड में नहीं चलवा, तोरी बाजार में नहीं जवा, तोरी दुकान में नहीं जवा, तोरे मन हमार गांव में घुसवा नहीं, तोरे मन ये डहार में नहीं चलवा। लोग मेरे नाम के कारण तुम्हें सताएंगे। बाइबल कहला, यीशु ख्रिस्त कहेगा, मैंने कहा। हालेलुया। प्रिय भाई बहन, ये तड़ना और परीक्षाएं आज दुनिया में चला थी कर मीन्स की परमेश्वर के आवे के सनिकट है, जिससे कि हमारे विश्वास के हमरे के मजबूत और स्ट्रॉन्ग करेगा आवश्यकता है। हालेलुया। प्रिय भाई बहन, कि हमरे दुर्बल नहीं हुई करके विश्वास में मजबूत हुआ और पकड़ेंगे और सताएंगे और पंचायत में सौंपेंगे। पंचायत में सौंपल जाई, बाइबल कहल, और बंदी गृह में डालवाएंगे, जेल में डालल जाई। प्रिय भाई में, हालेलुया। जेल में ओके अरेस्ट करल जाई, झूठा इल्जाम लगा के, झूठे बातें कर करके। ये सारे बातें होते, ये सारी बात घटना घटा थे। हर एक जगह में, हर एक स्थान पर ये सब कुछ चालू हुई जाए, प्रिय भाई बहन। हालेलुया। और राजाओं और हकीमों के सामने ले जाएंगे, मंत्री के सामने ले जाए तोहरे के, न्याय करे हमरे के, प्रत्येक व्यक्ति का, हर विश्वास करने वाले, प्रभु के विश्वास करने वाले के ले जावे और तड़पावे, परेशानी और ये सारी बातें हुआ थे। हालेलुया। लिखल है 10 पद से, तब उसने उनसे कहा, जाति पर जाति और राज्य पर राज्य चढ़ाई करेगा और बड़े बड़े भूकंप होंगे और जगह जगह अकाल और महामारियां होंगी और आकाश से भयंकर बातें और बड़े बड़े चिन्ह प्रकट होगा, लेकिन इससे पहले तुम्हें मेरे नाम से सताएंगे। हालेलुया। अब तक भूकंप उससे नहीं हुई है जिसने बाइबल में लिखा है। अब तक वो अकाल नहीं आया है जिस प्रकार दुनिया में आज तक नहीं हुई है, जिस तरह लिखा है बाइबल। हालेलुया। उस तरह क्लेश नहीं हुई है, उस तरह युद्ध नहीं हुई है अब तक, उस तरह लड़ाई नहीं हुई है। हो सकी तो प्रिय भाई बहन, बहुत सारे एजेड माता पिता शायद हुई रहे हिंदू मुस्लिम कर लड़ाई। हालेलुया। वो कुछ भी ना लगे, उससे भी बड़ी डेंजर लड़ाई और युद्ध हो जात है दुनिया में। यीशु के राविक से पहले इस तरह घटना लक्षण के वो चिन्ह है कि तोहरे मन जानबा की मोर आवे के समय निकट है। यीशु मसीह कहे, उगर चेला कहे, प्रभु, तो कब आवे? तो यीशु मसीह चिन्ह बताए, ऐसे ऐसे होई, लेकिन इस सारी घटना हो से पहले तोहरे के मोर नाम के कारण सतावाए, मोर चलते, मोर नाम के कारण तोहरे के थू करवाए, तोहरे के छी करवाए, तोहरे के न्यायालय में ले जाए, तोहरे के कचहरी तक ले जाए, कोर्ट तक ले जाए, बिना गलती में, बिना दोष में, बिना अपराध में, बिना गुनाह में, झूठा इल्जाम दे करके। कोर्ट कहलक तोर एक ठू परिवार के लेके वही फैसला देख नहीं पारबो कि तोर बाप के जमीन में तोर अबा के दफनावे। भीड़ के मैं देखो ना कहे कोर्ट, बड़ी समाज के देखो ना कहे। हालेलुया। प्रिय भाई बहन, अन्याय कोर्ट भी देख नहीं पर यीशु के नाम चलते। लेकिन प्रिय भाई बहन, मैं सोचो ना, उस परिवार के अंदर थोड़ा सा भी प्रभु के प्रति प्रेम कभी कम नहीं हुई रही। हालेलुया। प्रिय भाई बहन, मन कहते रहे कि यदि तो अपने मन फिरावे और यीशु के छोड़बे तो शायद इस तोर लगिन जमीन फ्री है। लेकिन ओकर बाप, ओकर बेटा, ओकर पत्नी, ओकर परिवार के आदमी इस बात के मंजूर न किए। हालेलुया। हमरे के प्रभु चाहिए, जमीन नहीं। हमरे के प्रभु चाहिए, ई घर नहीं। हमरे के प्रभु चाहिए, न्याय ना हो, लेकिन परमेश्वर तो हमार न्याय करेला। मोर बाप भले इस संसार में अपनी जगह में अपनी लाश के दफनाए नहीं परला कहेला, लेकिन ओकर आत्मा तो हमारा है। हालेलुया। यीशु के सामने वो जीवित है और जिंदा है। इस संसार में को कुछ ना मिले, प्रिय भाई बहन, परमेश्वर के वचन कहली, दुनिया में तोहरे के नी चिन्ह है मोर नाम से। हालेलुया। लेकिन मैं उस संसार में तोहरे के बैठाबो कहली। यीशु मसीह कहली, दुनिया मोर संसार ना लगे, मोर दुनिया अलग है, उस स्वर्ग राज्य। हालेलुया। प्रिय भाई बहन, इसलिए ये सारी घटना, ये सारी विपत्ति, ये सारी लड़ाई, ये सारी झगड़ा, ये सारी उलझन, ये सारी झंझट, ये सारी झमेला, हालेलुया, इस सारी चीजों के देख करके बाइबल का है, बहुत आदमी के प्रेम जो है कि ठंडा पड़ जाए। अच्छा, विनती जाओ कि नहीं जाओ, गिरजा करिल कि नहीं करिल, प्रार्थना करिल कि नहीं करिल। हालेलुया। प्रिय भाई बहन, कई सवाल उत्पन्न हुई जीवन में। हालेलुया। ईश्वर रात तक तो नहीं बचाता, ईश्वर रात तक तो नहीं छोड़ाता, ईश्वर रात तक तो ये नहीं करता, ईश्वर रात तक तो वो नहीं करता। कई सारी बातें हमारे जीवन में उत्पन्न हुई। हालेलुया। पाप बढ़ने के कारण, अधर्म बढ़ने के कारण, बुराई बढ़ने के कारण, असत्यता बढ़ने के कारण, गुनाह बढ़ने के कारण मनुष्य के प्रेम ठंडा पड़ जी, मनुष्य के प्रेम प्रिय भाई बहन, ठंडा पड़ जी कहेला। हालेलुया। बाइबल कहे, लूक 21 अध्याय के 16, 17 और 18, 19, इस बात के हमरे मन पढ़ा। हालेलुया। संकट आने से पहले, महामारी आने से पहले, क्लेश आने से पहले, उपद्रव आने से पहले, परिस्थिति आने से पहले प्रभु के वचन कहेला। हाँ, 16, 21 के 16, लूक 21 के 16, लूक रचित सुसमाचार 21 अध्याय के 16, 17, 18, 19 पढ़ा। और तुम्हारे माता पिता और भाई और कुटुंब और मित्र भी तुम्हें पकड़वाएंगे, हाँ, हालेलुया। यहाँ तक कि तुम में से कितनों को मरवा डालेंगे। बाइबल कहे, तुम्हारी माता पिता और भाई और कुटुंब, हालेलुया, और मित्र भी तुम्हें पकड़ाएंगे। अपने ही माँ बाप भी। तोहरे के समर्पित करबो। हाँ, विनती करेला, देखा कड़ी समझावा। हालेलुया। हालेलुया। अपनी माता पिता और भाई और कुटुंब भी हमर विरोधी, हमारे अगेंस्ट हुई जावे और होत हैं और हुई जा है। ये सब कुछ कॉमन बात ना गया, प्रत्येक व्यक्ति हमारे देखा थी और ये सब कुछ ऑलरेडी चला थे, प्रिय भाई बहन। हालेलुया। ये सब कुछ चालू है। इकर मतलब कि प्रभु के आवे से निकट है। यीशु ख्रीस्त हमरे के लेगे कवा थे, प्रभु यीशु मसीह के सम्मुख में हमरे मन जग वाला है। और मेरे नाम के कारण सब लोग तुमसे बैर रखेंगे। यीशु के कारण सब आदमी तोर से बैर रखवाए, नफरत करवाए, हिंसा करवाए, गोइठ नहीं करवाए, बात नहीं करवाए, मदद नहीं करवाए, सहायता नहीं करवाए। हालेलुया। ये मोर नाम के कारण कहे यीशु मसीह। और वो होते आज दुनिया में जगह जगह में होते और नया नया प्रकार के सताव, नाना प्रकार के परीक्षा, नाना प्रकार के तकलीफ, नाना प्रकार के क्लेश मोर प्रिय भाई बहन इस दुनिया में होते। और इस सारी बातें प्रभु यीशु मसीह कहे मोर नाम के खातिर होई। हालेलुया। इस सारी बातों के देख करके बाइबल कह बहुत आदमी के प्रेम जो है कि ठंडा पड़ गई, आदमी कमजोर हुई जाए, विश्वास से कमजोर हो पाए, ईश्वर से दूर हो पाए, प्रभु से अलग हो चेष्टा कर पाए, प्रिय भाई बहन। लेकिन प्रिय भाई बहन, अनेक आदमी आजा ईश्वर के छोड़ करके बुराई, गंदगी, अपराध में जब आए, लेकिन परमेश्वर के वचन का है इस सारे बातें जब हुई, मनुष्य कर बहुतों का विश्वास ठंडा पड़ गई, विश्वास कमजोर पड़ गई, विश्वास दुर्बल पड़ गई। हालेलुया। प्रिय भाई बहन, आगे पढ़ाओ। परंतु तुम्हारे सिर का 17 एक- 17 17। और मेरे नाम के कारण सब लोग तुमसे बैर करेंगे। बैर करेंगे और परंतु तुम्हारे सिर का एक बाल भी बांका ना होगा। आमीन, हालेलुया। लेकिन परमेश्वर ही सांत्वना देर, लेकिन तो सिर के एक बाल भी बांका करेंगे नहीं पर। हालेलुया। हालेलुया। मोर प्रिय भाई बहन, परमेश्वर के वचन का है इस सारे सतावटी, इस सारे परीक्षाएं, इस सारे दुख, इस सारे लड़ाई, इस सारे झगड़ा, इस सारे झमेला, इस सारे क्लेश, इस सारे परीक्षाएं जेल डाल दबाए, नाना प्रकार की चीजें हुई। इस सारी बातों के देख करके, सुन के आदमी के जी में नहीं जी रही और प्रिय भाई बहन डरे थर थरे और प्रिय भाई बहन ईश्वर के छोड़ के भागी। बड़े बड़े विश्वास करने वाले, बड़े बड़े प्रभु के खोजने वाले, बड़े बड़े ईश्वर के आराधना करने वाले, उकर प्रेम ठंडा पड़ी और प्रिय भाई बहन पूरी तरह से परमेश्वर के त्यागी कही करके बाइबल में उल्लेखित करल जाएगा। हालेलुया। हालेलुया। और प्रिय भाई बहन से लेकिन परमेश्वर कल बहुतों का प्रेम ठंडा पड़ गई, विश्वास कमजोर हुई थी मोर प्रिय भाई बहन। हालेलुया। 19 पद कहेला, अपने धीरज से तुम अपने प्राणों को बचाए रखोगे। हालेलुया। मगर तुर धीरज से तुर प्राण के बचाए के रखवे। हालेलुया। धीरज से परमेश्वर के सम्मुख में जाकर तो काबिल बने पर धीरज से चलवे। इस समय पूरी कठिनाई दुनिया है, बहुत कठिनाई से चला थे, तो अपने आप के धीरज धरवे, हर परिस्थिति में धीरज धरवे, हर बातों में धीरज से काम करके प्रिय भाई बहन तो अपनी प्राण के, अपने जीवन के बचावे। यहाँ मत्ती 24 अध्याय के 13 पद में इस तरह लिखल जाए। हाँ, हाँ, 24 के 13। परंतु जो अंत तक धीरज धरे रहेगा, परंतु जो अंत तक धीरज धरे रहेगा, उसी का उद्धार होगा। उसी का उद्धार होगा। हालेलुया। हालेलुया। जे लास्ट तक इस सारे परीक्षा, इस सारे दुख, इस सारे क्लेश, इस सारे सताव, इस सारे संकट, इस सारे विपत्ति के जो मनुष्य सहते हुए सही सही करके धीरज धैर्य के रही, प्रभु के साथ जुड़ के रही, उकर हाथ के धैर्य के रही, वो मनुष्य के अंत में उद्धार हुई कह के प्रभु कहेला। हालेलुया। हालेलुया। मोर प्रिय भाई बहन, यीशु के आवे के निकट आए। प्रभु हमारा आवाज है, हमारे प्रत्येक व्यक्ति के लिए एक लगे, हर एक व्यक्ति के स्वर्ग राज्य में जगह देख लगे। प्रिय भाई बहन, मैं कहे चाहो ना, इस दुनिया तो हमारे कुछ दिन के लगे रहे, ये घर, इस संसार, ये जीवन कुछ समय के लगे रहे। प्रिय भाई बहन, हर एक आदमी के प्रिय भाई बहन इस जीवन के, इस शरीर के छोड़ के जाए पड़ी इस संसार के, लेकिन हमारे जाप कर पीछे कहाँ जाओ? हमारे परमेश्वर के राज्य में जाओ, ईश्वर के घर में जाओ। हालेलुया। हालेलुया। प्रभु के स्थान पर जाओ। से लगिन हमरे प्रत्येक व्यक्ति के धीरज के साथ चले गए और ई अनुसरण करे कहे कि हमार विश्वास, प्रेम, प्रार्थना तो कमजोर नहीं हुआ थे, और समझ खड़े जाओ। हालेलुया। परमेश्वर कहला अपने आप की जांच, पाप बढ़ाते अधर्म में बढ़ाते। हो सके तो जितना तोरे प्रार्थना करबा, उतना ही घर में प्रॉब्लम चालू हो। हो सके तो रौरे के बेटा के लगिन जितना दुआ प्रार्थना करा थी, उतना वो बदमाशी के रास्ता में जाते। हो सके रौरे के हस्बैंड, रौरे के स्वामी के लगिन रौरे जितना निवेदन प्रार्थना चढ़ा थी, उतना ही ज्यादा नशा करा थे। हालेलुया। रौरे के बेटा बेटी के भविष्य के लगिन जितना रौरे ध्यान कराती, जितना प्रार्थना कराती, जितना विश्वास कराती, हो सके उतना ही उससे कहीं गुना ज्यादा, प्रिय भाई बहन, मन के भविष्य, मन के लाइफ खराब होती हुई रौरे नजर आवाती। हालेलुया। प्रिय भाई बहन, रौरे के पड़ोस वाला के जितना रौरे प्रेम देती, जितना उके हेल्प करा थी, उतना राउरी के विरोध में हुई सके तो दूसरा बटे जाए करके गोठिया थे। हालेलुया। प्रिय भाई बहन, जेकर साथ में रौरे कभी बुराई नहीं चाहती, केको बुराई करे के नहीं सोई छी, कभी बुराई कभी केकरो नहीं सोई छी, लेकिन रौरे के साथ में बुराई होवा थे। हालेलुया। रौरे के साथ में बुराई करल जाथे, रौरे के बुराई देखवाल जाथे। इस सब कुछ परमेश्वर के वचन कहेला कि अंत के दिनों में कठिन समय आएंगे और यही एक लक्षण है कि जो अधर्म में बढ़ने का लक्षण। आज दुनिया में पाप बढ़ जाए है, प्रिय भाई बहन, और लेकिन एक आदमी के समझाले भी नहीं समझेला, एक आदमी के बुझाले नहीं बुझेला। हालेलुया। हालेलुया। एक आदमी के कहले नहीं कहेला। प्रिय भाई बहन, उस दिन मैं देखा था न्यूज में, आज के सरकार भी आदमी के पैसा से कीन देते हैं। दिल्ली में इस समय वोट चला थे, वोट के समय है के और जो भी नेता जाते हैं के कहा थे सब महिला मन के 25,000 दो, के कहा था 5,000 दो आप हमरे, के कहा था 10,000 दो। हालेलुया। हालेलुया। हमरे ऐसे कर इतना पैसा दो आप। और दूसरा विषय नहीं कहा था, रोड बनाओ, घर बनाओ, कुआं खुद दो, नल खुद दो, कोई नहीं कहा था। हालेलुया। सब यही बात कहा था कि इतना पैसा दो आप, पैसा। हालेलुया। आदमी भटक जाता है पैसा कर मोह माया में फंस करके। प्रिय भाई बहन, भला आदमी, बुरा आदमी, देखो भी वोट दे दे के परेशान हो जाता है। हालेलुया। उसी तरह मोर प्रिय भाई बहन, अधर्म में बढ़ जाए। हमारे घर के आदमी एक जन के सिखा थी, वो नहीं सिखा थे, एक जन के बुझा थी, नहीं बुझा थे, एक परिवार के आदमी के कहा थे, नहीं माना थे। हालेलुया। गलत रास्ता में चला थे, बुराई रास्ता में। एकर मतलब ये नहीं कि हमरे प्रार्थना में दुर्बल हो जाओ है, प्रार्थना नहीं सुनाई हुआ थे है, इवन के कहले नहीं सुने, कितना एकला विनती करो। इस तरह तोहर मन ना सोचे, इस तरह तोहर हृदय ना सोचे। हालेलुया। हो सके तो प्रिय भाई बहन, अधर्म में बढ़ जाए, पाप बढ़ जाए, बुराई बढ़ जाए, संकट के समय है के से, लेकिन हो सके तो रौरी के दर्द जाए न क्या इस तरह है शरीर में। हालेलुया। हालेलुया। प्रभु कह कर मतलब ही नहीं कि प्रभु के कान तक रौरी के दुख नहीं पहुंचे। हालेलुया। हालेलुया। प्रभु के हाथ छोट नहीं है, प्रिय भाई बहन, रौरी के आशीष करे लगे ओकर हाथ बड़ा है। हालेलुया। ईश्वर और के परिस्थिति के नहीं देखा थे, कहीं के ना सोचा, वो देखा थे। हालेलुया। क्योंकि अधर्म बड़ा है, अपराध बड़ा है, गुनाह इस संसार में बड़ा है। इस समय, प्रिय भाई बहन, नाना प्रकार की पाप और बुराई इस दुनिया में बढ़ जाए। वह लगे तो परमेश्वर कहेला कि बहुत आदमी के प्रेम ठंडा पड़ी, भटक जावे आदमी, यहाँ से हुआ घूमे जावे आदमी। हालेलुया। यहाँ ठीक नहीं होला बैठ के बोला। प्रिय भाई बहन, इन दिनों में परसों दिन में घर में प्रार्थना करी जा हमारे क्रिश्चियन परिवार में और उकर बेटा हर सुसाइड कर दी है और पागल हुई जाए, के दुष्टात्मा के शक्ति जब धरलक और वो रात्रि में 4 बजे जाय करके कुआं में डूब करके मर गया। एक लौता बेटा रहे। हालेलुया। उमन एक साल हो जाती घटना को, लेकिन उस माँ के, उस बाप के और बहन के आज तक दिल में वो तकलीफ को खत्म नहीं हुई है। हालेलुया। आज भी ओकर बेटा के प्रति प्रेम है, ओकर बेटा के स्मरण करा था। आज भी कांदा थे उमान, डेली बिहान से लेकर रात्रि तक कांदा थे। हालेलुया। बाइबल जिस प्रकार कहे, आदमी दुख के समय में फंस जाए, जैसे चरोई फंदा लगाने वाला के फंदा में फंस जाए से, लेकिन मनुष्य दुख के समय में फंस जाएगा। और बाहर इसने पेटिया गाथा थे, उस माँ आंसू बहाए बहाए, एक व्यक्ति अलग और प्रिय भाई बहन, और गोदड़ी मन सिलाई सिस्टमेटिक में देखलक परिस्थिति के, अच्छा आइ गेल ओकर सामने और प्रिय भाई बहन, ओकर दुख में और तोर बेटा ई हुई है, वो हुई है, नाना प्रकार की मनगणन कहानी बता दिलक। एक दुखियारी आदमी के कोई सांत्वना बात कर ले, कितने तक आनंद लगे, कितनी अच्छा लगेला। हालेलुया। नहीं ठीक हुई जी, नहीं मिल जी, ना आए जी। कितनी बड़ी बात है कि हालेलुया। प्रिय भाई बहन, डरुआ जरा कि तोर बेटा जैसे मोरलक तोहरी भी मोरबा, तोर बेटी मोरी, तोर आदमी मोरी। हालेलुया। मोर प्रिय भाई बहन, हाथ सफाई कर दिला। प्रिय भाई बहन, केमिकल डाल करके उस लोटा के पानी में आग जला दिला। उस परिवार डराए गया, घबराए गया। उमन के मालूम है यीशु ख्रीस्त हमार सबसे बड़ बांदा है, वो हमार परमेश्वर है के। हालेलुया। प्रभु के बतात थे प्रार्थना में कि तोर बेटा स्वर्ग राज्य में है, और हमेशा सपना में देखा थे भी उस माँ की तोर बेटा सफेद ड्रेस पहन करके बड़ी आनंद है, खुशी है स्वर्ग राज्य में। फिर भी एक माँ के दिल जो है कि दुख के समय में गड़बड़ाई जाए, और प्रिय भाई बहन उस आदमी के बातों में होई करके ओकर हिड़िक दिलिक बातों में मगर प्रिय भाई बहन 5,000, 6,000, 7,000 प्रिय भाई बहनों को लूट के पैसा ले गया। और आज भी मैसेज करे, फोन करे कि अगर और पैसा नहीं देवा तो तोहरे के जो कई हो के उल्टाए देबो। हालेलुया। तोहरे के उसन कर देबो, तोहरे के उसन कर देबो। हालेलुया। मोर प्रिय भाई बहन, अधर्म, पाप और बुराई, अपवित्रता प्रिय भाई बहन मनुष्य के ईश्वर से अलग करेला, ईश्वर से बेड़वाएला, ईश्वर से दूर कर देला। से लेकिन परमेश्वर के वचन कहेला तोरे धीरज से अपने विश्वास में खड़ा रहा, धीरज धरा अपने जीवन में। हालेलुया। अपने आप के धीरज धरा तोर दुख दूर होने वाला है। तोरे धीरज धरा तोर परिवार में परमेश्वर बदलाव करे जाते। तोरे धीरज धरा प्रिय भाई बहन विश्वास में धीरज में स्थिर रहा, कमजोर ना हुआ। इस सारे घटना के देख कर, इस सारे दुख के देख कर, इस सारे परिस्थिति के देख कर, इस सारी समस्या के देख कर, इस सारे हालत के देख कर, की अवस्था के देख कर के मोर प्रिय भाई बहन तोरे मन दुखी ना हुआ, निराश ना हुआ, हताश ना हुआ और परमेश्वर से दूर ना जावा। परमेश्वर के वचन कल अंत के दिन में मनुष्य के विश्वास कमजोर पड़ी और विनती प्रार्थना में इंटरेस्टेड नहीं हुई, ओके मन नहीं लगी, चर्च जाके मन नहीं लगी, गिरजा जाके मन नहीं करी, वचन सुने के मन नहीं करी। इस सारी घटना देख देख के, देख देख के, देख देख के आदमी के दिल कापी। प्रिय भाई बहन उस माँ कहेला मैं जब प्रार्थना जाए रहो तो प्रिय भाई बहन फोन उकर आले मात्रे इसने से नहीं लेना वो। हालेलुया। पैसा कितना बेरा देबे, ई जो शब्द सुनेला तो अगर हृदय धक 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 धक। हालेलुया। उसी तरह प्रिय भाई बहन मनुष्य दुख के समय में कापेला, घबराएला, लेकिन हमरे प्रभु में स्ट्रांग रहा। आई जितना भी यहाँ मौजूद है प्रभु में सदा स्थिर रहा। संकट दुख अपनी जगह में, बीमारी समस्या अपनी जगह में, क्लेश मुसीबत अपनी जगह में, दुख दर्द अपनी जगह में, लेकिन ईश्वर हमारा अपना जगह में है। हालेलुया, हालेलुया। ईश्वर से सदा जुड़ल रहा, प्रभु से सदा जुड़ल रहा। ईश्वर हमरे देखा अपने आप के कहीं मोर विश्वास तो दुर्बल नहीं हो गया, कहीं मैं कमजोर तो नहीं गलो प्रिय भाई बहन। नहीं तो प्रभु जिस दिन आवी तुरी फूकी हमरे पाप में लिप्त रहा, बुराई में लिप्त रहा, इस संसार के मगलूर में हमरे मगलूर हुई के रहा, उस समय जब ईश्वर तुरी फूकी तब सब प्रभु के विश्वासी चुंबा कर लेकिन ऊपर उठी जमाई। हालेलुया। जितनी पापी अपराधी नीचे रहा बाइबल कहेला। हालेलुया, हालेलुया। और उस ऊपर उठने वाले में से हमरे होए चाहिए, नीचे रह कहीं नहीं जा। हालेलुया। उस समय बड़ी भयंकर दिन हुई और बड़ी समस्या के दिन हुई से, लेकिन आवा प्रत्येक व्यक्ति अपनी आंखों के बंद कर।